कालू भैया, उसको बुला, फिर जाएंगे, उसको बुला। तुम बुलाओ ना बे, साला जब भी देखो छोटे मोटे काम ला मोलेच पहली तियारता है। पहले तुम बुलाओ, फिर मैं बुलाऊंगा। हाँ बे, मैं बुलात हूँ। ए पंडरू, ए पंडरू, कहाँ बे? आ ना बे, तोर संगवारी मन आए हन, हितिया। ये वाह वाह वाह, ढूटी, कालू, वाह वाह वाह। अतिक दिन बाद आए हो यार, भीतर धाग ले नहीं घुसो, नीचे परछी में बैठ गए हो। का बात है, का बात है? कतिक टाइम आए हो बे? चलो तुमन ला चाय पानी पिलात हों मैं। अबे चाय पानी ला रहन दे, हम कुछ काम से आए रहेन बे, ते आबे कि नहीं आबे ते? का काम से आए रहे हो बे, बता। मैं नहीं आहूँ बे, तुम बुलाए हो, मैं नहीं आहूँ। कैसे नहीं आहूँ मैं? आहूँ, जरूर आहूँ। बताओ तो पहली क्या काम है? अबे पंडरू, वो आज हमर खेत साइड जो है, वो हमर बाहर कथन ते दहा, वो नदी साइड जाबो कहत रहेन बे, मछली धरे ला। आज एकदम पानी सूखा हो गिस, आजकल तो पानी गिरे नहीं, तो एकदम सूखा हो गिस। त मछली धरबो कहिके आए रहेन का, तोला ले जाबो कहिके। ओ, मछली पकड़ने के लिए जाएंगे बोल के आए हो? वाह, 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 देसी मछली के जाएंगे, पकड़ेंगे, खाएंगे, मजा आएगा, मजा आएगा। मैं भी आऊंगा, मैं भी आऊंगा, जरूर आऊंगा यार। तब कितने समय मछली पकड़ने को जाएंगे बेड़ू, बताए रहो। वो ढूटी को पूछ लो कितने टाइम जाएंगे, वही प्लान करेगा, उसी के हिसाब से जाएंगे मछली पकड़ने के लिए। तो ढूटी, बता रहे हो कितने टाइम पे जाएंगे मछली पकड़ने के लिए, जल्दी बता। देख अभी कतका बजा है, पहले घड़ी देख लो। अभी मेरे ख्याल से 8 एक बज गया होगा यार। मैं सुबह घड़ी देखा था 7 बजे के आसपास, तो अभी एक आध घंटा हो गया है, तो 8 बज गया होगा। तो ठीक है ना पंडरू, आप ऐसे करना, करीबन 9 बजे के आसपास आप खाना वगैरह खा के बढ़िया सा ये जो कालू का खेत है ना, वो खेत के पास आ जाना, फिर वहाँ से चले जाएंगे साथ में नदिया में, फिर मछली पकड़ लेंगे। वो सब तो ठीक है, मैं खाना वगैरह खा के आ जाऊंगा, बट ये जो कालू का खेत बोल रहे हैं, इसको मैं नहीं देखा हूँ यार। नदी को तो देखा हूँ, बट इसका खेत को नहीं देखा हूँ। हाँ, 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 तो कोई बात नहीं ना, मेरे खेत को नहीं देखे हो तो कोई बात नहीं। तो फिर मैं कैसे आऊंगा? मैं तो अभी तक खाना तक नहीं खाया हूँ, मेरे को लेट हो जाएगा। तुम मेरे खाने खाते तक यहीं रुकोगे क्या? अबे नहीं, मेरी बात तो पूरा सुन ले। हम लोग भी तो अभी घर जाके खाना वगैरह खाएंगे, तब तक आप भी खा लेना। आप नदिया को तो देखे हो, वहाँ पे एक डैम है। अच्छा, अच्छा, हाँ, वो जो सरई डबरा डैम बोलते हैं उसमें? हाँ, वहीं पे आ जाना। हम लोग बढ़िया सा अभी घर जाके बढ़िया मसालेदार सब्जी के साथ खाना वगैरह खा के आते हैं, फिर मछली पकड़ने जाएंगे, ठीक है? हम लोग अभी चलते हैं, आ जाना आप खाना वगैरह खा के, हम ढूटी के साथ आपको वहीं पे मिलेंगे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ फिर। हे, हम तो मछली खाएंगे, बोलो मछली खाएंगे, 3-4 किलो मछली धर के घर में लाएंगे। आधा मछली को सुखाएंगे तो आधा को भुंजियाएंगे, बाकी मछली को सब्जी बनाकर खाएंगे। हाँ? हे, मछली खाएंगे, हम तो मछली खाएंगे, माई पीला बैठ के चाट चाट के खाएंगे। मछली खाएंगे, हम तो मछली खाएंगे। वो दे, वो दे, वो दे, एक ठोक मछरी भागत हे, वो दे, वो दे। अबे, एक ठोक का, बहुत सारा भागथे। साले ते कोन टूरा ले संगत करे, ओ टूरा अभी तक ले आएच नहीं है साले, कब आही साले, दिन बुड़ नहीं साले। कोन ला बोले यार कालू? ते ह कोन ला बोले? अरे तोर उही छपरी दोस्त पंडरू। कब ले बोले हंव, जल्दी 9 बजे खा पी के आबे के रहिके, तो अभी तक ले आएच नहीं है। 10 बजे बे साले, अभी तक ले नहीं आए। क्या करेंगे हम लोग, इतना देर यहाँ पे बैठ के मच्छर मारेंगे क्या? हाँ, तू सही कह रहा है, तू सही कह रहा है। एक काम करता हूँ, मैं नीचे जाता हूँ, मछली पकड़ते रहता हूँ, तब तक तो वो आ जाएगा, तो फिर आप लोग भी आ जाना और साथ में पकड़ेंगे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। देखना, पिछले बार की भांति मछली समझ के मगरमच्छ को मत पकड़ देना, ठीक है? थोड़ा ध्यान रखना अपना यार। अरे साला, तू डरा मत ना रे, तू डराएगा तो मैं डर जाऊंगा, तो नहीं उतरूंगा, ठीक है? मत डरा, अब भी मैं जाता हूँ, ठीक है? हे, हे, टेंगना कोतरी झंगिया दिख जा, तोला पकड़ के ले जाहूँ घर मा, बढ़िया तेल मा फ्राई करके खाहूँ रे, खाहूँ मछरी जोड़ी, हस कहाँ तैं हा मोला दिख जा। ला ला ला, टाड़ा टाटा, टाड़ा टाटा, टाड़ा टाटा। अरे वो ससुरा, इधर आना रे, तैं बैठ के काला देखत हस, आ तो पकड़बो। अरे पंडरू के चक्कर में मत रह, वो नहीं आए, वो आए। वो साला हा हमला ठग दिस, वो मछरी पकड़े नहीं आए होही साले हा। चला हम दुनों झन पकड़थन। हाँ, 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 आत हूँ, आत हूँ। रुक जा, रुक जा, आत हूँ। कपड़ा निकाले दे, फिर आत हूँ। साला, मैं तोला कुकुर हे कहिके अभी गिरने वाला नहीं हूँ। साला, कहाँ ले अभी आइस हे वो साले, एकदम डरवा दिस मोला। ऊपर झिक दे, अभी मैं गिरे रहते मैं साले। माफी, माफी, माफी कालू भैया, माफी। साले पंडरू, अतिक देरी से देखथन तो तैं आस नहीं, अउ एकदम अचानक से आ दे हस, मोला अभी पानी खाली गिराने वाला रहे हस। कहाँ चल दे रहे यार? तोला कतिक टाइम से हम वेट करत हन, नहीं आए का ते कहत रहिन तोला हमन। अरे का होइस रे, तुमन मन काला मताए हव? अउ कोन आय ओहा? और तुम पंडरू, इतना क्यों थका हुआ लग रहा है मेरे को? इतना कहाँ से भागते भागते आया है तू? तो कालू भैया, कालू, वो ऊपर के बांध ह टूट गिस हे, वो और ये नदी में पूरा बहात हे। वो ढूटी अंदर होही तो ओला पूरा लेके भाग जाही, ओला बाहर निकाल, वरना पूरा ओला ले जाही ओला। हाँ? साले मैं एक्के रापड़ दूं तोला, का का बोलत हस? ढंग से बोलना, क्यों इतना हकला हकला के क्यों बोल और नदी बहुत ज्यादा बाढ़ आ चुका है, तो अंदर अगर नदी में ढूटी है ना, तो उसको पूरा बहा के ले जाएगा। तो उसको जल्दी बोलो बाहर निकल जाए, वरना ऊपर से पानी आ रहा है फैले गांव से, वो पूरे उस बहा के ले जाएगा ढूटी को। का? का? अरे वो ढूटी, नदी से जल्दी से बाहर आ जा, जल्दी से बाहर आ जा। बाढ़ आ गया है नदी में, बाढ़ आ गया है, ऊपर का डैम टूट चुका है, तो पानी तुमको पूरा ले जाएगा। जल्दी से बाहर आ जाओ, जल्दी करो, जल्दी, फास्ट फास्ट, जल्दी निकल जाओ, जल्दी। का? बाढ़? बाढ़? हाँ, बाढ़, बाढ़। अरे, अरे पंडरू, अरे पंडरू, अरे कालू, बचाओ मोला, बचाओ, बचाओ वे, मोला बचाओ, पंडरू, पंडरू, कालू, कालू, मोला बचाओ। एक कन, एक कन, एक कन हाथ ला दे, तहन पकड़ डारेन तोला। एक कन थोड़ा सा हाथ लेकिन ऊपर बढ़ा। एक कड़ी तहन पकड़ डारेन रे, तोला पकड़ डारेन। एक कन थोड़ा हाथ ऊपर कर रे, ढूटी, एक कड़ी। अरे, अरे कालू, कालू साला जल्दी पकड़ ले रे, मोर हाथ पिराथे। अरे मैं छोड़ दूं नहीं तो तोला उही जा। जल्दी पकड़, जल्दी। अरे, अरे साला हो, मोला पूरा लेथे, मैं हाथ नहीं अमरत हूँ मैं, हाँ। जल्दी पकड़ो मोला, जल्दी। रुक ना बे, रुक, पकड़ाथों ना, थोड़ा सेकंड बल